जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ भाई आ कौन अनुभूति भाई काली माँगर जानल कि कहले सरबनी किमती जानल कि आउ माँगर एटी तो विशेष तो बहुत अच्छे रोषे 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 माँ हुए बहुत खाना पीना हुए भल मंद हुए माँ गोटे पोड़ा माछ लगे माँ को मुंडा दि जाए आम प्रसाद सेवन करूँ आ बहुत हुए बहुत भक्त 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 माने आसती बहुत भक्त जय जगन्नाथ पत्र बाबा मिलला नहीं पत्र मिलला माँ प्रसाद आस माँ प्रसाद आसो सेवन करवा आस बस गेडू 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 सेपाकू जाई भाई ना हेले आ कौन कौन मानसिक कौन माँगर पूरा एठी डिस्ट्रिक्ट आस्था पूरा फेब्रुआरी माँ को फेब्रुआरी एठी पूरा प्रसाद हुए भाई माने जहाँ इठी करती माने निजर व्यक्तिगत हिसाब से प्रोग्राम करती खाती बहुत खुशी लगे आनंद लगे बहुत आनंद लगे जे आप नाटा कौन कहले भाई ना भाई मो ना हूँ फकीर दास भाई आमर पारिकुद दिशे मालिक दिशे पारिकुद मालुद दूर छाए पड़े जो आमर देखा से आगे पारिकुद माँ बहुत अनुष्ठान हुए आनंद लगे जय जगन्नाथ भाई बढ़िया लगे।